सूरज तिवारी काहेला कोइले बारू दुखी अपन मन हो परसो मारी भौजी पूरा सवाल हो परसो मारी भौजी पूरा सवाल काहेला कोइले बारू दुखी अपन मन हो परसो मारी भौजी पूरा सवाल हो कान्हा पोलेला तू कामर लचकौरा भोला जी से सब ठीक हो जाए भोला जी से मंगी हो तो बोला बउआ है भोला जी से मंगी हो तो बोला बउआ है देवघर चल पे भी लहंगा लखनऊया ए बाबा जी से मंगी हो तो बोला बउआ देवघर चल पे भी लहंगा लखनऊया जय शिव बोला सूरज तिवारी बाबा जी से मंगिया डबला बउआ देवघर चल पे नीलहंगा लखनऊया लेके चढ़ई हो तू भंगिया धतूरा भोला जी को दी है सपना के पूरा गौवा जवार जाला शहर बाजार जाला ठारीला चले अपनी पिया बिहार जाला अरे भौजी तू चल हो हां हां लेला चढ़ई हो तू भंगिया धतूरा कभी है सपना भोला बाबा पूरा मनवा में रट भोले बाबा के नौआ आज भोला जी से आज भोला जी से मंगिया डबला बउआ भोला जी से मंगिया डबला बउआ देवघर चल पे नीलहंगा लखनऊया भोला जी से मंगिया डबला बउआ पेनी के चल लहंगा लखनऊया सूरज तिवारी के बाबू ही जे दुकान हो चलो न किन्हा पर चुना के सामान हो इंगे कौन हैया गइले मिठल से तूफानी कहे अशोक बाबा हमें बड़ा दानी हमें बड़ा दानी हमें बड़ा दानी सस्ती रोहित के बाबू ही जे दुकान हो चलो न किन्हा पर चुन के सामान हो सिर झुका के पूजिया भोला जी के पौना है भोला जी से डंट मेरी भाभी जी भोला जी से मंगी हो तो बोला बउआ भोला जी से मंगी हो तो बोला बउआ पेनी के चल लहंगा लखनऊया बाबा जी से मंगी हो तो बोला बउआ पेनी चल लहंगा लखनऊया सिला रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी कॉन्टैक्ट नंबर सूरज तिवारी 9123 मोतिहारी कॉन्टैक्ट नंबर 9123 12 12 58।